कहिए देवर। हमने प्रतिगामी दूत भेजे। हाँ। उनको आपने डरा के, धमका के, मारपीट करके वापस भेज दिया। क्यों भेजे थे? आपको सभा में बुलाया गया है। सभा में? शायद आपको याद नहीं है या आपका दिमाग काम करना बंद कर गया है। देवर, मर्दों की सभा में औरतें नहीं जाती। औरतें ही तो नहीं जाती, तू तो चाल। मैं भी औरत ही हूँ, बावळा हो गया के? या औरत कहिए भाई, या औरत। अरे मर्दां का सामना करे है, बड़े छोटे की आण काण कोन्या, या औरत कहिए भाई। अरे औरत तो पर्दे के भीतर रहती है। ऐसा क्या कह दिया मैंने? तेरी तरह न्यू पूंछ सी काढ़ के खड़ी ना औरत। ले, और बता। तू मेरा देवर है, तेरे सामने रह सकूं मैं कै तरां भी। तू चाहे रजाई ओढ़ ले। भाभी। कहिए देवर। आपको सभा में चलना होगा। नहीं। मैं लेके जाऊंगा। मैं नहीं जा सकती। अगर नहीं जाएगी तो कैसे जाओगे? तो मैं कैसे लेके जाओगे? मैं तेरी चुटिया पकड़ के मैं पकड़ने नहीं और खींच के अच्छा। सभा के बीच ले जाऊंगा। चल, लगा ले जोर। लगाऊं? लगा। ले तो पकड़ा। चलिए। लगा जोर। ओ बेटे, ओए। हे द्रौपदी चाल मेरे संग में। शर्म तो नहीं आ रही होगी वो बाबू का? अंधे का अंधा याद करे। तो मेरे लाडले देवर, हाँ? उस अंधे के अंधे को एक बात कह देना। ए! होश में आ जा। खामोश! अरे तेरी ऐसा मारूंगी, फुटबॉल की तरह गुड़ता ही जाएगा, बता दिए। अरे तेरी लुगाई करके शर्म कर रहा हूँ। अभी तो कह रहा था मर्द हूँ। जब एक मर्द असली वही होता है, हाँ, जो औरत की इज्जत करता है, लेकिन तू सारी मर्यादा पार कर रही है। इसा के कर दिया? इसा के कर दिया? हाँ, ये तो बताओ, कसूर तो बताओ। आज वो अंधे का अंधा याद करे। जिस इंसान ने भरे दोपहर में दिखाई ना देता हो तो उसने अंधा ही कहेंगे हम। तन्ने दिखाई दे? हाँ, दिखाई दे रहा है मेरे। एक बार सभा में चाल। आप मेरे लाडले देवर हो। अरे मैं तेरी आंख ठीक कर दूंगा। मेरी आंख ठीक है, तू अपने भाई की ठीक कर। बड़ा आया, मेरी आंख ठीक करनी है, ऐ ठीक कर दूंगा। अभी अपने महल में है। हाँ। और अपने घर में कुत्ता भी शेर बने है। हाँ, न्यू ही मान ले। तेरे में दम है? है। है? है। जा, मेरो बिगाड़ ले, किम बिगाड़। या द्रौपदी चाल ना, ना। मेरे संग में। अच्छा। वो अंधे का अंधा याद करे। ओ मैं सभा में जाणे लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। मैं सभा में जाणे लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। ओ द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। अरे सभा में जाणे लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। सभा में जाणे लायक ना, मेरी तू इज्जत बर्बाद करे। मैं तेरी इज्जत बर्बाद करूं? और? तू जाणे इज्जत के हो? तू जाणे इज्जत के चीज है? खूब जानता हूँ। क्या होती है? अपने से बड़ों की आन कान मर्यादा को समझना इज्जत कहते हैं। मैं आपकी भाभी लगती हूँ। फिर मैं तन्ने फूफी कह रहा हूँ? अरे भाभी लागे है। अरे भाभी ने नाम लेके बोलते हैं क्या कोई? ले भी दे नाम के। ऐसे कैसे ले दे? क्यों, तेरा के नाम है? फिर मैंने क्या कर दिया, न्यू बताओ। तने मेरे भाई को अंधा कहा। फिर क्या हो गया? मैंने भी मजाक ही करा था। मेरे बाप को अंधा कहा। अंधे के अंधे ही पैदा होते हैं। हेलो, कहाँ जाओ? यहाँ लड़ाई, बैठो नीचे थोड़ी देर। बैठो। और रोक लो थोड़ी देर। उरे महाभारत हो रही है ना, देखो। एक मिनट रोक लो। रागनी में थारा भी लिकड़ा है। और आप मुझे कह रहे हो कि सभा में लेके जाओगे। क्या तुझे मेरे से डर नहीं लगता? अरे तेरे ते डरूंगी के मैं? देख, ये दोनों डर गई। मैं नहीं डरूंगी। सुन मेरी बात देवर। हाँ। पांच पांच पति हैं मेरे। अच्छा। और जब उनने संभाल सकूं सूं तो तेरा जिसा एक। हे तू इज्जत नै के जाणे। अच्छा। भाई तू इज्जत नै के जाणे, तेरे द्रौपदी शर्म नहीं। सीला कर ले, हाँ। मुंह जल जागा, हाँ, हाँ। खाया करते गरम नहीं। सीला कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। हे इन बात्यां तै कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। बहू बेटी नै, बहू बेटी नै बुरा तै कहो सो, क्यों छतरी का धर्म नहीं। अबे बहू बेटी नै बुरा तै कहो सो, क्यों छतरी का धर्म नहीं। अरे मन्नै हलकारा मत ना तू जाणे। अच्छा। ए मन्नै हलकारा मत ना जाणे। मन्नै हलकारा मत ना जाणे। मत ना घणी बकवाद करे। सिर पड़ जांगी तेरे दुशासन, मत ना घणी अनाद करे। सभा में जाणे लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। आदरणीय जनक प्रधान जी के पिताजी अंकल जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं। आप जोरदार ताली बजाओ एक बार। हाँ जी। भाभी के बोली, तेरे सर पड़ जाऊंगी दुशासन। मत ना घणी अनाद करे। अनाद का मतलब होता है ज्यादा अंगड़ाई करना, गलत काम करना। हाँ, जबरदस्ती करना। क्या तूने देखा है कि तू कितनी अनाद करती है? क्या कर दिया ऐसे मैंने? तू हमारे बाप को अंधा कहती? तो अंधो ही तो है। मेरे भाई को अंधा कहती है? तेरे बाप नै दिखे थोड़ी, अंधा ही हो। तेरी इसी जबान को अगर ना कतर दिया तो मेरा नाम दुशासन नहीं है। सुन मेरी बात, कितने भाई हो तुम? कितने? ले यो नू भी भूल गया मेरी माँ के कितने जाए थे। 100 है। 100 है, याद आ गया है। तुम 100 भाई मिलके इस द्रौपदी का एक बाल भी बांका नहीं कर सकते। अरे मैं तेरी चुटिया फाड़ लूंगा। ए! तू बाल कहती है। अरे मैं मोर बना दूंगी, बता दी सै। मैं तेरी गधी बना दूंगा। अरे तू रहण दे, आजा, निकल उरा तै। भाभी, भाभी मान जा। ना देवर। हद से आगे मत बढ़। नहीं तो क्या कर लेगा? नहीं तो मैं वो कर दूंगा कि इतिहास इस बात का साक्षी हो जाएगा कि देवर इतने बुरे भी होते हैं। जा, तन्नै माफ किया, कर ले जो तेरे बस की सै। पक्की बात? पक्की बात। आ जा मैदान में। अरे म्हारी अनाद, म्हारी अनाद बतावे है, तन्नै अपनी खता बताई नहीं। मेरे जितनी, मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। मेरे जितनी और किसे में देवर मिले समाई नहीं। तेरे ते ज्यादा। अच्छा। म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। बेकायदे, बेकायदे ते ये जो पैर रखी है ना तन्नै, तेरे आभूषण तोड़ तोड़ के। तेरे ते ज्यादा। अच्छा। म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। कई देर हो गया है देवर, बेकायदे ते बोले मत ना, घाटी तेरी कमाई नहीं। मेरे बेकायदे ते बोले मत ना, घाटी तेरी कमाई नहीं। ए तेरे केस मुजरिम पे बता, हे रे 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 रे। तेरे केस मुजरिम पे बता कौन दया जल्लाद करे। नहीं किसे में जोर इसा जो रे गंगा हाँ। तेरे पांच पति, जिन्हें तू शेर कहती है, आज गीदड़ बना के पिंजरे में बंद कर रखे हैं। पांचों की तो कोई जरूरत भी नहीं है मुझे, मैं एकली बहुत हूँ और मुझे मेरे भाई कन्हैया पे पूरा विश्वास है कि वो जरूर आएगा आज। हेलो। हाँ। आज उस कालिए ने भी बुला, तेरी माँ ने भी बुला। काला देख्या हो। सुन, उस कालिए ने भी देखेंगे हम और तन्ने भी देखेंगे। मेरे देवर। ये जो तू हंस रही है, हाँ, अगर तेरे टप टप आंसू ना पड़े तो मेरा नाम दुशासन नहीं। ऐसा कोई मर्द धरती पे नहीं जम्या जो इस द्रौपदी का आंख मां आंसू ला दे। शर्मदार के लिए मर्द होते हैं, बेशर्मों के लिए मर्द नहीं होते। बावला हो गया तू तो। मेरा लाडला देवर नहीं है? ना। कोना? ना। देख ले, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। चल, बात ने खत्म कर। तेरा मेरा रिश्ता खत्म। समझौता खत्म कैसे करेंगे? इब तेरे पति मेरे दास और तू मेरी दासी। पैसे आ गए। रहने दे, पीसे भी ना चाहिए। ले ले, ले ले पैसे। दे दो तो। हाँ। 500 ले लो और फैसला कर लो। चल, 500 रुपए ले ले और फैसला कर ले। हाँ जी, श्री भगवान नंबरदार जी, श्री भगवान नंबरदार जी लोकरा निवासी, बाबा पीर के लिए 11,000 रुपए का दान देते, जोरदार तालियां। श्री भगवान नंबरदार जी जो लोकरा से हैं, वो हमारे इस बाबा पीर के लिए 11,000 का दान देते हैं, हम बहुत बहुत धन्यवाद करते हैं। धन्यवाद। पार्टी के लिए 500 फैसला के। अच्छा। बस फैसला तो न्यू ना हो। न्यू ना हो। फैसला जिब हो जब या सभा में जावे। और 500 रुपया में फैसले हुआ करे के? फैसला तो 1 रुपये में भी हो जा है। करवा ले जा, 500 रुपये ले ले, कर ले फैसला। ना। तू मेरा देवर, मैं तेरी भाभी। ना तू मेरी भाभी, ना मैं तेरा देवर। तेरे पति मेरे दास, तू उनकी घरवाली दासी। मैं कैसे दासी हुई, नू बताओ। क्यों, तू पांडवां की घरवाली कोन्या? मैं थोड़ी जुआ खेली थी। तेरे खसम खेले। फिर खसम ने बनाओ दास, मेरा पे क्या आता है? इसे इसे सटोरी खसम पाल रखे हैं। है खतरनाक, एक एक पीस धरे हैं, देख ले। सारे के सारे हारोड़े बैठे हैं। उन्हें 1 मिनट दे दे, तेरी देही सी तोड़ देंगे, बता रही हूँ, गूदड़ी सी उधेड़ के गेर देंगे नू। हाँ, न्यू। और हमने उनकी उधेड़ दी, अब तेरी उधेड़ेंगे। हाँ, सही में? बिल्कुल। जा उधेड़ ले। आज तेरे हिमाती। आज तेरे हिमाती ने देखेंगे, तेरे हिमाती ने देखेंगे, नंगा नाच नचावेंगे। कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? कौन नचाने वाले हो जब खुद भगवान बचावेंगे? आज सभा में हाँ। नंगी करके, ओहो। आज सभा में नंगी करके कौरव खेल खिलावेंगे। आज तो पक्का मूड में है, आज तो किमी करके ही जागा। बिल्कुल। अरे सृष्टि के रचने वाले जन के खेल खिलावेंगे। सृष्टि के रचने वाले जन के खेल खिलावेंगे। तेरा नंगा नाच देख के, आजा। तेरा नंगा नाच देख के दुर्योधन प्रमाद करे। कौन नचाने वाले हो इस पर सबकी मदद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। पांचाली, तन्ने कहा कि हाँ। गंगा जी में कोई गाद नहीं कर सकता। कत्ती नहीं कर सकता। थारे में है के दम? हम कर देंगे। ओ, तम तो फिर तम, थारे ते एक द्रौपदी तो सभा में लेकर नहीं जाई जा रही, करेंगे गंगा जी में गाद। डट जा तू, डट जा, अगली कली में लेके जाऊंगा। कहाँ? सभा में। हम 100 भाई है। हाँ। एक म्हारी बहन है दुशाला। एक बात बता तू मन्ने। 100 भाई अर एक बहन दुसाला। हाँ। पूरे 101। अर तू सोच, अगर 101 आदमी गंगा जी में भीतर बड़ के कूदेंगे, के गाद नहीं उठेगी? थारे बस की किमी नहीं है। पहले तो मन्ने एक बात को जवाब दो, तम 100 भाई हो, 100 भाई। बिल्कुल है। तेरे माँ बाप ने कोई और काम ना था, हैं? यो ही एक काम था? तू करके देख ले। ना, मन्ने तो और भी भतेरे काम है। अरे तू कर ले। मन्ने तो भतेरे काम है। और नू कह मेरा बाप अंधा है। देख, अंधे के ये कर्म है, और जब उसके दो आंख हो तो मेरा ना क्या कर दे। अरे वे आशीर्वाद से हुए हैं, दुर्वासा ऋषि के आशीर्वाद से। अच्छो। हाँ। मेरे देवर, मेरे लाडले देवर, देख, मेरी बात सुन। हाँ, बोल, बोल, बोल। इस बात को यहीं खत्म करो। नहीं खत्म करूं, लेके जाऊंगा सभा में। देख, तेरे मुंह से निकल गई और मेरे मुंह से भी निकल गई, मेरे ते गलती हो गई। नू थोड़ी तेरे मुंह ते लिकड़ गई, मेरे मुंह ते लिकड़ गई, किते न किते बड़े की भी लिकड़ गई। बस वो बड़ ली जित बड़ ली। इब तू सभा में चले तो तेरी गैल छोड़ूं, और ना तो छोड़ूं कोन्या। मेरा के काम? उड़े चाल। माफ करो। तेरे दो ठुमके देख के आत्मा क्षीण हो जाएगी। ए बे मत करे। ए, रामलीला हो रही है। तू मन्ने लेके जागा? हाँ। और सभा में? लेके जाऊंगा। मेरी पूंछ पाएगी? पूंछ है ही कोन्या तेरे। आओ। के आओ? एक बंदर है, इनको आओ। गुरुजी है ये। हैं? आओ। ना मेरे कहने से आ जाएंगे। ना पूंछ कह रही, तेरी चुटिया दिख रही है, पूंछ। हाँ, इसी की तो कह रही हूँ मैं। ताई यही होती होगी पूंछ। हाँ, यही है पूंछ म्हारी। ले आज। आज। चाहे जमाना मुझे कितना भी गलत कहे, आज तेरी पूंछ ही पकड़ के ले जाऊंगा। तो थारे बस की बस्तर शस्त्र उठाने ना रहे तम, दूसरा की माँ बहन पे नुई करोगे तम, थारे बस की तो रही ना। यही बात थारी लुगाइयां की, यही बात। है माँ? हाँ। दूसरा की बहन बेटी के साथ जबरदस्ती करेगा, यो ही काम रह रहा थारे बस की। दूसरा की कित्ते, तू तो म्हारली है। कह तो रहा हूँ थारी, थारी हूँ तो तम इसा कर्म ही ना करो ना। और एक ज्ञान की बात और बताऊं, अब थारे बस की अस्त्र और शस्त्र उठाने नहीं है। अब थारे बस की एक एक काम रह गया। क्या? समझ गया होगा? अस्त्र शस्त्र तो बस की कोन्या। थारे बस की कोन्या, थारे काम एक ही बस की। यो काम करो तुम। बुजुर्गो, ये ललकारना होता है औरत का। और जब इनके सिर पे पड़ जाए, जब इनको कहते हैं, "बहन बेटी ने छेड़े है", ये काम इनके। सुन। सुना। आज अस्त्र से काम चलेगा तो अस्त्र चलावांगे। जमा लॉलीपॉप ही हो। और अगर शस्त्र से काम चलेगा तो शस्त्र से चलाएंगे, लेकिन लगता है आज अस्त्र शस्त्र नहीं, तो आज के आज तो तेरे वस्त्र से काम चलाना है। सुन ले। ओहो। हे रुख दूसरा, रुख दूसरा, हाँ। जमा दिया। रुख दूसरा जमा दिया। पहला बोया कांटा ना। साफ कहण में, साफ कहण में प्यारे देवर, कदे भी दिल डाट्या ना। अरे साफ कहण में प्यारे देवर, कदे भी दिल डाट्या ना। हमने कौरव कौन कहे? अच्छा। जे तन्ने थूक के चाट्या ना। ए सुगला। और के? ईश्वर की माया का देवर, भेद किसे न पाट्या ना। अरे ईश्वर की माया का देवर, भेद किसे न पाट्या ना। ए पहला करया हुआ भर ले। हाय, पहला करया हुआ भर ले। क्यों ताजा खड़ा फिसाद करे। मान सिंह की, गुरु मान सिंह के भजनों की वो नित रघुनाथ फरियाद करे। सभा में जाने लायक ना मेरी है, क्यों इज्जत बर्बाद करे। हे द्रौपदी चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। पांचाली आओ। अंधे के अंधे और अंधी सभा में पांचाली तेरा स्वागत है, आइए। जेठ जी। हाँ जी। आवाज खोलो। हेलो, जेठ जी। हाँ। ऐसी क्या नाराजगी है? कोई नाराजगी? क्या कसूर कर दिया ऐसा मैंने? ना, तन्ने कड़े कसूर करया, कसूर तो हमने करया जो थारे इंद्रप्रस्थ के महल में आ गए। अरे पाणी में पैर रपट के गिर गया। याद कर, बड़ी खिलखिल पाटे थी। अर न्यू बोली, देखो, अंधा, अंधों के अंधे पैदा होते हैं। मैंने तो थोड़ा सा मजाक किया था जेठ जी। कोई बात आप तो बहुत बुरा मान गए। तू जेठ गैल जी लगा के मत बोल, उसी प्रकार बोल जिस प्रकार इंद्रप्रस्थ के महल में बोली। मजाक किया था एक छोटा सा। मजाक? आप बहुत बुरा मान गए लगता है उस बात को। तो ठीक है, आज हम मजाक करेंगे तेरे साथ। कैसा मजाक? तू भी बुरा मत मान। कैसा मजाक? इतनी देर से आप मजाक ही तो कर रहे हो। मेरे भाई ने करी होगी, मेरे तो नंबर ही पड़ा है। हैं, आप भी करोगे मजाक? इब मैं दुर्योधन हूँ। हाँ, पता है मुझे। पांचाली। जी। जो गलती तन्ने करी है, हाँ। उस गलती की सजा तो बहुत बड़ी है। तन्ने कम से कम 25 बार फांसी तोड़ूं मैं, 25 बार मारूं। 25 बार? हाँ। इतना बड़ा कसूर तो नहीं करा होगा मैंने। लेकिन चल छोड़। माफ कर दिया? नहीं करा। मन्ने तेरे लिए दो सजा सोची है, दो। कौन कौन सी? और तेरी छूट है दो में, तो तू एक सजा मंजूर कर ले। हाँ। और एक सजा भुगत कर चली जा, माफ कर देंगे। बताइए कौन कौन सी? पहली सजा ये है। कौन सी? कि तू निवस्त्र नग्न होके मेरी बाईं जांघ पे आके बैठ। सजा कैंसिल, दूसरी बताओ। तो दूसरी सजा ये है, मैंने सुना है कि तू नाचती बहुत अच्छा है। अच्छा। मेरी सभा में दो ठुमके मार दे और जा, मैं तन्ने माफ कर दूंगा। ये भी नहीं हो सकता, ये काम भी आप ही करिए। यो काम करना पड़ेगा। दोनों काम आप ही करो। पागल मत समझ। मंजूर नहीं है मुझे ये सजा। मैंने तेरे पे रहम करके एक सजा मुकम्मल करी है। अब तुझे नाचना होगा तो नाचना होगा, ये मेरा हुक्म है। मैं हाथ जोड़ के आपसे विनती कर रही हूँ देवर जेठ जी। तू चाहे पाँ पकड़ ले, ले। तू मेरे पकड़ ले पैर। या तो नाच, नहीं तो तेरे कटवा दूंगा पैरों को। नहीं। नाचना होगा। नहीं। नाचना होगा पांचाली। नहीं नाच सकती। यहाँ मेरे देवर, जेठ, ससुर सारे बैठे हैं। ये तो अंधे हैं। हाँ भाई, दिख रहा है क्या तुमने कुछ? सब अंधे हैं, कोई नहीं देख रहा। सारे स्वाद ले रहे बैठ के। ना। घर में कलेश हो रहा है, देख क्या तरह बैठे। ए, दांत में फाड़ ऐसे। नहीं, मेरे को सजा मंजूर नहीं है जेठ जी। नाचना होगा। आप थोड़ा सा माफ करने की कोशिश करें। 2 मिनट दो जी, इसकी तो माँ भी नाचेगी। रुक 1 मिनट, ये मेरा हुक्म है। बजा कर भाई। कहिए जेठ जी। चल पांचाली, अड़ै नाच के दिखाइए रे। दुर्योधन बेईमान। बेईमान को ना भगवान। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए तू। पांचाली, अच्छा। नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। हूँ। शर्म क्यों आती है? इधर आ। अरे। हाथ मत लगाओ। हाँ, आ गई, बताओ। इस तै क्या करूं? दूं एक आधा। अभी पहले बातों से सुनो, ये मेरी दासी है, पहले इस तै नचवाओ, फिर मैं नाच दूंगी। ये भी दासी नहीं है, ये रानी पटरानी बन चुकी है मेरी। शक्ल देखो। कहो। इधर सुन। हाँ। एक डॉक्टर की पत्नी क्या होती है? डॉक्टरनी। एक मास्टर की पत्नी? मास्टरनी। राजा की पत्नी? रानी। और दास की पत्नी? वो ना बेरो। दासी। एन बेरो। अरे डाकिया की पत्नी? डाकणी। बात सुन, शर्म तो तब आती है जब आदमी शर्मदार हो, समझदार हो। मेरी बात सुनो जेठ जी, मैंने तो मजाक किया था थोड़ा सा आपके साथ। आपां भी तो मजाक ही कर रहे हैं। तो यो मजाक थोड़ी हुआ करे। तो वो मजाक थोड़ी हुआ करे। तन्नै कर लिया, मेरा देख ले, इब तो महीना भी जेठ का आण वाला और तो जेठ तेरे सामने खड़ा ही है। हाँ, देख। हाँ, और ले ले। दिखा। बहादुर सिंह बोहरा जी, 5100 रुपए। बहादुर सिंह बोहरा जी 5100 रुपए का बाबा के लिए दान देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। डॉक्टर जितेंद्र, डॉक्टर जितेंद्र सन ऑफ श्री संतलाल जी, ये भी 5100 रुपए का दान देते हैं, इनके लिए भी बहुत बहुत धन्यवाद। और 1100 रुपए आज्ञाराम हलवाई नंदरामपुर बास से, वो भी बाबा के लिए दान देते हैं, बहुत बहुत धन्यवाद। शुक्रिया, शुक्रिया। चलिए। अरे दास को चाहिए रे। दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। ओस का पाणी दुर्योधन ना काम प्यास के आवे रे। तेरी इमदादी कौन करे, तू किस पे निगाह जमावे रे? मेरे पांचों पति जिंदा बैठे, क्यों दुर्योधन गरमावे रे? पांचों पति जिंदा बैठे, क्यों दुर्योधन गरमावे रे? दासी होके, अरे रे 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 रे। अरे दासी होके मत ना जुबां लड़ाइए रे। दासी होके मत ना जुबां लड़ाइए रे। दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ, पांचाली नाच के दिखाइए रे। पांचाली नाच के दिखाइए रे। शास्त्रों में लिखी है बात, दुनिया में समझदार और शर्मदार आदमी का मरना होता है, और जो शर्मदार नहीं, समझदार नहीं, उसका जीना के और मरना के, वो तू है। नहीं जेठ जी, ऐसा नहीं है। बताऊं क्यूकर? क्यूकर? अगर तू समझदार होती, हाँ। तो मुझे और मेरे पिता को कभी अंधा ना कहती। अगर तू शर्मदार होती, तेरे शर्म होती। अरे पांचाली, अपने हिंदू धर्म में एक पत्नी की पतिव्रता औरत होती है। हाँ। पांच पांच खसम बनाए हांडे तू, तन्ने दुनिया वेश्या भी कह दे तो कोई बड़ी बात नहीं है। पहले तो जबान संभाल के बात करो दुर्योधन। यही गलती है तेरी। ऐसा नहीं बोल सकते। बोल लेंगे। मेरे पांच पति क्यों हैं, आप जानते हो? हमने के पता, वो तेरे, तू जाण, तू भुगत। हमने के ठेका ले रखा है? जैसे तेरी माँ के 100 भाई हो ना तुम, 100। हाँ। कैसे हो? ऐसे ही है जैसे वो करे और के। तो मैं भी ऐसे ही हूँ। अच्छा। हाँ, ऐसे ही है मेरे भी पांच पति। फिर है तो समाई कर, म्हारी माँ कदे बोलती देखी इतनी, जितनी तू बोले है? थारी माँ में ताकत ना होगी, मेरे में ताकत है घणी। अरे क्यों ताकत दिखावे? एक बीर ने पांचू भाई भूखे नंगे कर राखे, अरे ना किमे चीज लुगाई ने राजा भिखमंगे कर राखे। मन्ने ना कर रखे, अपने कर्मां ते हुए हैं। मन्ने कही थी उन फूफा ते जुआ खेलो। तो तू ही भुगत धणी ना फिर। तर तर जीभ चले तेरी। अच्छा। तर तर जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। इज्जत मान, तू इज्जत मान भाव ना जाणे, तेरी आत्मा तेल बरगी। इज्जत मान भाव ना जाणे, तेरी आत्मा तेल बरगी। तू पांच पांच के संग में रहती, पांच पांच का तू भला करे। वेश्या नाम तेरे क्यों चढ़गी? वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की या करगी। वेश्या कह के मन्ने नचावे, नींव नाश की या करगी। आ बैठ जांग पे, आ बैठ जांग पे, ए दासी दिल बहलाइए रे। आ बैठ जांग पे, दासी दिल बहलाइए रे। दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, ए दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। अरे तू नाचेगी, तू नाचेगी, ये सब देखेंगे। तू नाचेगी, सब देखेंगे। घाव पे मरहम लग जागा। मेरे नाचने से दुर्योधन यो काल सोवता जग जागा। ए तेरी ओड़ जो भी बोले, हाँ। तेरी ओड़ जो भी बोले, ओ सूली ऊपर टंग जागा। करो फूल का नाश करे तो कार तले घट जागा। कैरव कुल का नाश करे, कार तले घट जागा। चल मार ले ठुमका। ए, मेरे ते सुणा तो तू ही लगा रहा। चल, चार पांच ठुमके और लगा। अरे, मैं सिखाऊं तो ना, कदे ना आता हो। मोगैम्बो खुश हुआ, एक आधे ठुमके और लगाओ। मैं मिस्टर इंडिया हूँ, बता रहा हूँ। चल मार ले ठुमका, ओहो। मत ना टाइम बिताइए रे। चल मार ले ठुमका, मत ना टाइम बिताइए रे। दुर्योधन बेईमान। यो दुर्योधन भगवान। यो तो बावला नहीं हो गया? इन्हें डॉक्टर के लेके जाओ, दिमाग खराब हो गया तेरा कति। एक बार भगवान कह दे तो भी माफ कर दो। दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। पांचाली, जरा नाच के दिखाइए। भाई दुशासन, खड़ा हो। जी भाई दुर्योधन। ये मानने वाली नहीं है। एक काम कर। हाँ। इसका चीर हरण कर। चीर हरण करूं? और इसको नग्न करके सभा में नचाना तेरी ड्यूटी है। बिल्कुल नचाऊंगा। मन्ने लगा थारा कैरवों का नाश आ लिया दिखे। हो जाण दे। अरे पूंजा छुप जाण दे। तमने बेरा है मैं क्यों आई हूँ रे? क्यों आई है? तम ना लाए मने। और? थारा नाश ले आए, नाश। हो जाण दे, पर नाच के दिखा। नहीं दिखाऊंगी। थारा बड़की है जो कर ले। अरे दुशासन, दिखा, दिखा। सुन। कैसे कैसे चीर हरण करे तू। खवा खवा के इतना मोटा कर रखा तू मन्ने। आज देखूंगा कितनी ताकत है तेरे में। आओ हाथी के बच्चे, हाथी के बच्चे, पधारो। ए! या सुन लो, आ करे और कुछ ना करे। या भाई यो, या, ऐसा मारूंगी खींच के, बता दी। के है? देख, डरे क्यों है जब तू? चल। पांचाली, मार दिया जाए, अच्छा। या छोड़ दिया जा, बोल तेरे साथ क्या सलूक किया जा, हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जा। अच्छा। जाम दिया जाए, माफ किया जाए। या जहर दिया जा, बोल तेरे साथ क्या सलूक किया जा, बोल तेरे साथ क्या सलूक किया जा। अरे रुको। अगर तेरी जगह ऊदल नाच दे तो भी छोड़ दूंगा तन्ने, बता। नहीं, मैं क्यों ना नाचण दूं? नाच तो मैं भी लूंगी। हाँ। लेकिन मैं नाचूंगी नहीं, पूछ क्यों? क्यों? क्योंकि समय है आज। के समय है? आज म्हारा समय खराब है। आज बहुत थोड़ा सा। हाँ। नहीं, थोड़े दिन की बात और है। ये पांच पांडव जो आज चुपचाप बैठे हैं, यही थारा नाश करेंगे। तेरे पांचों पति हारे बैठे। बावळे हो गए। पांचों पति हारे बैठे। क्यों उनकी तरफ लखावे रे? अरे जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बढ़ावे सै। जितने आज चुप बैठे ये तेरा काल बढ़ावे सै। अरे के औकात, के औकात तेरी तिरिया, अच्छा। तू हमते जुबान लड़ावे रे। याहे भूल मत करिए, याहे भूल मत करिए, हम जग भर जाण जावे सै। याहे भूल मत करिए, हम जग भर जाण जावे सै। अरे गौतम भाटी, अमित चौधरी गुणियों के शीश पहिए रे। अमित चौधरी गुणियों के शीश पहिए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे रुकिए, आंगली तोड़ दूं मैं। ए, हाँ। ले, तोड़ दूं। दुर्योधन बेईमान हो। होश में आइए रे, हो, पांचाली। सॉरी बोल। नो। ले वे दो आंगली कर दे मेरे कन। तोड़ दूं? तोड़ दिखा। ताऊ ने रहम आ गया, छोड़ दे, छोड़ दे। लुगाई, कोई बात नहीं। लुगाई करके बख्श दे जा। दुर्योधन बेईमान होश में आइए रे। ओ, पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ, दोस्तों की जान, दोस्तों की जान, दोस्तों की जान लेती है। हाय, हाय, जिंदगी इम्तिहान लेती है। हाय, जिंदगी इम्तिहान लेती है। अच्छा। जो भी बोले, हाँ। तेरी ओड़ जो भी बोले, ओ सूली ऊपर टंग जागा। करो फूल का नाश करे तो कार तले खट जागा। कैरव कुल का नाश करे, कार तले खट जागा। चल मार ले ठुमका। ए, मेरे ते सोणा तो तू ही लगा रहा। चल, चार पांच ठुमके और लगा। अरे, मैं सिखाऊं तो ना, कदे ना आता हो। मोगैम्बो खुश हुआ, एक आधे ठुमके और लगाओ। मैं मिस्टर इंडिया हूँ, बता रहा हूँ। चल मार ले ठुमका, ओहो। मत ना टेम बिताइए रे। चल मार ले ठुमका, मत ना टेम बिताइए रे। दुर्योधन बेईमान। यो दुर्योधन भगवान। यो तो बावला नहीं हो गया? इन्हें डॉक्टर के लेके जाओ, दिमाग खराब हो गया तेरा कति। एक बार भगवान कह दे तो भी माफ कर दे। दुर्योधन बेईमान होश में आइए रे। ओ, पांचाली, जरा नाच के दिखाइए रे। पांचाली, जरा जी भाई दुर्योधन। ये मानने वाली नहीं है। एक काम कर। हाँ। इसका चीर हरण कर। चीर हरण करूं? और इसको नग्न करके सभा में नचाना तेरी ड्यूटी है। बिल्कुल नचाऊंगा। मन्ने लगा थारा कैरवों का नाश आ लिया दिखे। हो जाण दे। अरे पूंजा छुप जाण दे। तमने बेरा है मैं क्यों आई हूँ रे? क्यों आई है? तम ना लाए मने। और? थारा नाश ले आए, नाश। हो जाण दे, पर नाच के दिखा। नहीं दिखाऊंगी। थारा बड़की है जो कर ले। अरे दुशासन, दिखा, दिखा। सुन। कैसे, कैसे चीर हरण करे तू? खवा खवा के इतना मोटा कर रखा तू मन्ने। आज देखूंगा कितनी ताकत है तेरे में। आओ हाथी के बच्चे, हाथी के बच्चे पधारो। ए! या सुन लो, आ करे और कुछ ना करे। ए भाई, यो, या, ऐसा मारूंगी खींच के, बता दी। के है? देख, डरे क्यों है जब तू? चल। पांचाली, मार दिया जाए, अच्छा, या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, हो, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। अच्छा। जाम दिया जाए, माफ किया जाए। या जहर दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। अरे रुको। अगर तेरी जगह ऊदल नाच दे तो भी छोड़ दूंगा तन्ने, बता। नहीं, मैं क्यों ना नाचने दूं? नाच तो मैं भी लूंगी। हाँ। लेकिन मैं नाचूंगी नहीं, पूछ क्यों? क्यों? क्योंकि समय है आज। के समय है? आज म्हारा समय खराब है। आज बहुत थोड़ा सा। हाँ। नहीं, थोड़े दिन की बात और है। ये पांच पांडव जो आज चुपचाप बैठे हैं, यही थारा नाश करेंगे। तेरे पांचों पति हारे बैठे। बावळे हो गए। पांचों पति हारे बैठे। क्यों उनकी तरफ लखावे रे? अरे जितने आज चुप बैठे कल तेरा काल बढ़ावे से, जितने आज चुप बैठे ये तेरा काल बढ़ावे से। अरे के औकात, के औकात तेरी तिरिया, अच्छा। तू हमते जुबान लड़ावे रे। या है भूल मत करिए, या है भूल मत करिए, हमें जग पर जान जावे से। या है भूल मत करिए, हमें जग पर जान जावे से। अरे गौतम भाटी, अमित चौधरी गुणियों के शीश पहिए रे। अमित चौधरी गुणियों के शीश पहिए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। अरे रोकिए, आंगली तोड़ दूं मैं। ए, हाँ। ले, तोड़ दूं। दुर्योधन बेईमान हो। होश में आइए रे, हो, पांचाली। सॉरी बोल। नो। ले वे दो आंगली कर दे मेरे कान। तोड़ दूं? तोड़ दिखा। ताऊ ने रहम आ गया, छोड़ दे, छोड़ दे। लुगाई, कोई बात नहीं। लुगाई करके बख्श दे जा। दुर्योधन बेईमान होश में।